नमस्कार संगवारी हो, आप देखथन कहाँ आ गेन भाई। अरे मेरे भाई, एकदम मस्त इंतजार करवास, लेकिन कोई बात नहीं भाई, बहुत अच्छा लगिस। ऐसे का? यहाँ पे देख सकते हो वर्षा बहिनी। हाय। फाइनली भाई मन मिल गए। बस, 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 बस। चिल्ला चिल्ला के बनाना। चिल्ला चिल्ला के बने रहेगी। इंतजार करा है। हमर शांत माहौल मन कहाँ है यार? अरे उतरो रे भाई, तुमन कैसे करत हो? जब तक नहीं उतरहू ना, तब तक तुम्हर मन के वीडियो नहीं बनाना। जय जोहार, जय जोहार। चल दी। एक झन तो यहीं पास के बोलिस हे कि नहीं जाए, ऐसे करके ना हमन है ना। इंतजार करा है ना भैया, थोड़ा लेट करके। हाँ, एक किशन भाई है, सुबह से वेट कराथे मोला। हाँ, हाँ, सही बात है, संगवारी। तेकर सेती अभी हमन ला वेट करे बेचारा। भाई है ना, आज अपन मतलब के काम ला छोड़िस हमर मन बर। छुट्टी मारे हो। छुट्टी मारिस भाई, अब सुबह के नहीं चलान भाई, हमर आईफोन नो है, हमर लोकल वाला है, हमन बनवान। बैकग्राउंड वाला बनवा लेन। बस, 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 बस। तो चलो चलथन संगवारी हो एकर घर भाई के। बच गे, नहीं डरिस। वाह, वीडियो में नहीं डरे हस। हाँ, उही डहान ले आही, उही डहान ले। देखे रहा, देखे रहा। ये दे देना मोला। नाने हन। संगवारी हो, हमन नाने हन यहाँ पे कलिंदर और केरा, इकर घर बर। ना? ओला नहीं डालत हन। तो संगवारी हो, वर्षा बहन ह बनाए हे हमर मन बर चाय, और देख सकते हो, वो भी संगवारी हो, अदरक मार के। अदरक। ये का कहत भाई ह? का कहत हस भाई? अभी तुम्हारा फाग दिखाए बोल देहूँ, फाग काला कहिथे? फाग। फागुन, फागुन मतलब होली। होली नहीं खेलन भाई, लेकिन हमन होली खेल के आन ना हमन। एकर सेती बिस्कुट खाना है। कौन कौन ला खाना है बिस्कुट? अरे यार, ते वो पैकेट में तेला दे इसका। अरे कुकुर जुठा दे रिसेला। ये कैसे कैसे गोठियाथस ते हा? अरे भाई, इसी को डालूंगा। तू हार्ट अटैक देगा भाई, हार्ट अटैक देगा सही में। एक तो हवाई जहाज ला देखत रहिस ना आज, हाड़ा मन फेंका गे रिहिस हमर। बच गे सब झन के। ऐसा है। कैसे? ये कैसे कुछ मुंह फुलो दे हे? मंजन दबाए हे ना। चाय पीबे? मंजन दबाए हे। हाँ, मंजन है। अरे, प्रिया भाभी हद्दे डनी के अपन मुंह में माखन दबाए हे। वो का हो गए ना ओकर गाल में। हो गए नहीं, मारे गुस्सा गुस्सा में तेलत बता। मैं आज तो खाट नहीं उठा हूँ। हाँ? तो गोड़ उठाए। काकरो कसम खाबे तो, काकरो कसम खाय ल कहिबे ना तभो नहीं खाऊं। आऊ। सही बोला तू। संगवारी हो, यहाँ पे चलने वाला है झमाझम। का चलने वाला है भाई, बता यार, यहाँ पे क्यों बुलाए हैं हम लोग को? हम यूट्यूब के थंबनेल में डाले बर। Photo. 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 Photo खींच ले ना रे, चल ले खींच तो भाई। तो संगवारी हो, यहाँ पे फोटो खींचबो। सब्बो झन बुलात हन, देखथन सब्बो झन। संगवारी हो, अभी बना के लाने हैं भाभी, हमर वर्षा भाभी हा। मैगी नाश्ता में देखो। मैगी, मैगी, ये नहीं खात हे और ये खाही और वो खाही, सबो झन खाबो। और हमन देखो मजा खाए के, बहुत अच्छा बने हे संगवारी हो, एक नंबर बने हे, मस्त, एक तरफा लगत हे। संगवारी हो, सही से बताओ, सब कोई खा रहे नहीं? तो संगवारी हो, हमन कहाँ जाने वाला हन प्रिया? कहाँ जाने वाला हन? हाँ, माँ पाताल भैरवी राजनांदगांव के। कौन सा गाना बने हे? माँ पाताल भैरवी हो, भुइयां मा बिराजे। अब गाना मैं गात हूँ तो गाय तो आही, तभी तो सुर तो नहीं है गला में। गाना याद नहीं है। आवाज, हाँ, आवाज भले तड़का है। कच्चा है। मेरा भाई जूता पहन रहा है। जूता जेब में। एक दू तुमन ला अभी ना फुगड़ी खेल के दिखाए रहे तुम्हें। हाँ, ऐसे ऐसे वाला। चलो, तैयार हो गए सब्बो झन? ऐसे करो। नहीं रहे, वो भारी नहीं है, हल्का है वो, दिखथे भले भारी। वो लगा तो छू के देखते तो भारी है, सही जी। वो उठा के साइड करिस ना। अरे, ओकर बर, वो तोर बर गरू है, लेकिन वो मोर बर हल्का है। ते नहीं पतियास। ते नहीं पतियास। से पहले तो नहीं पता चले। तै नहीं पतियास। तै एको कन मोर बात ला नहीं पतियास। चलो तो चलते हैं। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन माँ पाताल भैरवी के द्वार में। अउ छत्तीसगढ़ के नांदगांव मा, छत्तीसगढ़ के नांदगांव मा पाताल भैरवी। ए गाना ला मैं स्कूल में कॉपी में लिख के रखे रहे हूँ। तहन? क्लास 8वीं। मतलब ते राइटर बनना चाहत रहे, तैसे लगत है। नहीं, बने की कॉपी वाला वो भी ना। अपन डायरेक्शन नहीं देत रहे हैं, दूसरा वाला भाई। तो संगवारी हो, चलो अभी माँ पाताल भैरवी के दर्शन करथन। तो नरियर वरियर लेव। हाँ, लेबो, चलो। चलो, चल भैया। गोड़ हाथ धोबो थोड़ा भाई, गोड़ को थोड़ा यह देर लगी। तो चलो संगवारी हो, चलो, चलो। यहाँ पे ले दरी से भाई कोकोनट। कोकोनट तेल। नारियल ले दरी संगवारी हो, नारियल, नारियल। अउ हमन जाबो अभी मंदिर, मंदिर जाबो, आप मन ला दर्शन करवाबो संगवारी हो, एकदम मस्त पाताल भैरवी माता रानी के। अउ हमन छोटे छोटे ब्लॉगर। और साथ ही साथ हमार भाभी है, ये तो दोनों को देख सकते हो आप मन। भैया कहाँ होगा? ए पाटन ब्लॉग। संगवारी हो, हमन हा माँ पाताल भैरवी के मंदिर एकदम नजदीक, आप मन देख सकते हो। आप मन तो जानते हो संगवारी हो, काहे कि आप मन तो बार बार देखते हो ना, तो आप मन जानत हो, आत हो त माँ पाताल भैरवी के मंदिर आप मन देख सकते हो। यहाँ ये मस्त स्पेशली आओ तो फटकाओ। संगवारी हो, माँ पाताल भैरवी पास पहुँच गए ना, वहाँ पहुँच गए, आप मन देख सकते हो। माँ पाताल भैरवी, पाताल भैरवी माँ। आओ, आत हो ना जी, आत हो ना जी। आप मन देख सकते हो माँ पाताल भैरवी के मंदिर। तो चलो संगवारी हो, सामने जाके मैं आप मन ला दर्शन करवाता हूँ अउ अच्छा से। सॉन्ग में अभी रील बनाने वाला है, चुपचाप बनात हे रील। ऐसे चिपके रहा। ठीक है। अच्छा। ठीक है, बना सकते भाई। बीच में आ जाओ, निकाल तो राइट में। ले, यहाँ पे ब्लॉग। उल्टा पुल्टा हो एक बार और। संगवारी हो, आप मन हा नीचे वाला भगवान ला देख डरो, वाला भगवान ला दिखा दो संगवारी हो, मतलब मीडियम बीच में जो है ना संगवारी हो, वही वाला हरे ये सब चीज। माता रानी यहाँ पे भी बिराजे हे, पूरा ना सब देवता मन ह, आप मन देख सकते हो यहाँ पे। गणेश हे, माँ काली हे, और बोले तो तारा और भुवनेश्वरी हे और ललिता, ये सब चीज हवे संगवारी हो। और बहुत ही अच्छा लगत यहाँ आके, और अपन यहाँ बने रहा ब्लॉग में। वहाँ नीचे से मंदिर से आ गेन और ऊपर के मंदिर ला घुमाबो सब्बो झन ला। चलो आओ, आओ, जल्दी आओ, मैं अकेला घूम लेता हूँ पहले। सब्बो महादेव यहाँ पे मिल जी संगवारी हो। सब्बो महादेव, जितना महादेव है। और ये हरे अपन शंकर भोलेनाथ बाबा, बहुत ही प्यारा दृश्य संगवारी हो, अपन देख सकते हो, बहुत ही अच्छा प्यारा दिखत हे। एकर बाद ब्लॉग ला एंड करहूँ संगवारी हो, काहे कि मोर स्टोरेज फुल होवत हे। भाई देख सकते हो का काम करत हे, बहुत ही अच्छा प्यारा वाला। संगवारी हो, अभी बटर आए नहीं है, बटर नीछत हे। और संगवारी हो, आज बनने वाला है यहाँ पे पनीर सब्जी, और किशन के लिए सुबह के चना सब्जी, चना सब्जी, भिंडी, भिंडी, भिंडी। तो संगवारी हो, आप मन बने रहा ब्लॉग में। और पनीर सब्जी ला कैसे रांधथन करथन, तोला हमन हा तोला बताबो। तो माई लोगन असन साग पान सुधारत करके मैं इसे नहीं सोचों। समझे भाई। संगवारी हो, मैं देख, सोच तोर बनत हे। नहीं, मैं सोचत ये मन नहीं हे। देख, बहुत झन कमेंट मार देथे ना भाई, मोर वीडियो में बहुत झन मार, सब कुछ काट देथे ना, कुछ भी कमेंट करथे, लेकिन मैं ये सोच के करता हूँ भाई कि मैं अपन भाई के हेल्प करत करके। बहुत बढ़िया, बहुत, एक भाई के लिए एक लाइक। यही अतना ऊपर सब थोड़ी ना काट डाली मैं। ये हमर खाना बना हे अउ पनीर सब्जी बना हे, देख सकथो आप मन संगवारी हो, स्पेशल मस्त। अउ एकर हाथ के खा के देखथन, पहली बार, पहली बार खाने वाला हन संगवारी। कलेरा सब्जी खा रहे हन, करेला, करेला, करेला सब्जी खा रहे हन संगवारी। हमर घर में आप मन ला याद होही, ब्लॉग में देखे हो त। देख सकथो, भाभी का सब्जी बना हस? भाई, शादी के फोटो दिखाही अभी, फिलहाल शादी के फोटो देखथन। ये दई कदे नहान हे, शादी के फोटो ह दिखत नहीं हे। अरे, हमर किशन भाई ये जियत हे, जियत हस गा? मोर मयारू भाई। हमेशा जीऊंगा, कैसे यार? क्रिएटर मन मर नहीं सके, उखर आईडी में हमेशा वीडियो जिंदा रहे। कैसे भाई? बिल्कुल सही। ये शरीर नहीं रहेगा, लेकिन मेरा वीडियो जरूर रहेगा। जरूर रहेगा। और शादी के वीडियो अपन मन देखथन संगवारी हो यहाँ से। एकदम हाड़ा। ए, अरे, हाड़ा? नहीं, ए ना, एमा अच्छा दिखथे, पता है, कैसा अपन ना, मोर शादी से पहली फोटो देखू। दिखा ना। शादी से पहली ये थे, शादी के बाद ये, शादी के बाद ये। तो संगवारी हो, मोर शादी से पहली के फोटो ना देखू ना तो हमन अकबका जाहू पूरा। फोटो हवे वाला अपलोड करहूँ, इनको मैं देखने कमेंट। तो संगवारी हो, खाना खाए बर बैठथन अभी फिलहाल, ओकर बाद मिलथन। काक काक के बोलत हों भाई मैं। संगवारी हो, एक एक चुप रहो, मोर लइका सोवत। भाई के लइका सोवत हे, मोला थोड़ा दया लग गे। लइका सोवत हे चुपचाप। मस्त। बोल भाई, मेरे भाई। संगवारी हो, भाभी मन एक नंबर लाने हवय पनीर सब्जी। देखो, ये में पनीर सब्जी और साथ में मैं नहीं खावँव तो मोर लिए ज्यादा स्पेशल कटोरी में चैनल दिखात हो ना। दाल और साथ में हवय भिंडी के भुजिया। अभी मैं ईटिंग करने वाला हूँ संगवारी हो, भाभी मन के हाथ के स्वाद बतात हूँ आप मन ला। बने रहो ब्लॉग में। और तुमन कुछ बोलो भैया, पाटन ब्लॉग के लिए कुछ। कुछ हो जाए तड़का। वाह दी। कैसे लगत हे? एकदम, एकदम मस्त, जबरदस्त। ए भाई, मैं साथ में, तो संगवारी हो, यहाँ पे भोजन करने के लिए तैयार हो गए हैं, उसके बाद बताते हैं। तो संगवारी हो, मिलथन इसी नया नया वीडियो में। नहीं, सुबह सुबह ले। बहुत अच्छा नहीं लगत यार, मोला नींद लगत। पहली बात तो सही में बोले कुछ इच्छा ही नहीं है आज। मैं कल द्वार बोलहूँ संगवारी हो, आज के बोलता कल द्वार बोलहूँ यार, सही में नींद आथे। ठीक है। अब तो भाग गए, अब कहाँ नींद आही। चलो सब्बो झन ला बाय बाय, अउ गुड नाइट है, अउ सो जाहू है। हमन का करबो, हमन करबो ब्लॉग ले यहीं पे एंड। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। संगवारी हो, भाई और भैया जात हे घर, तो संगवारी हो, मतलब विदा देथन। चलो बढ़िया। संगवारी हो, भैया भाभी जावत हे घर। अभी एक ठो नऊ बना रहूँ, लेकिन भाई संगवारी, अब हमन विदा लेथन भाई मन से, देख सकते हो, भाभी मन हे। अउ हमरो घर अउ आहू घूमे बर, बढ़िया मस्त लगिस हे, आप मन आए हो त। अउ हमन ला बहुत अच्छा लगिस भाई, सही में बहुत अच्छा मान सम्मान। अइसने मया दया धरे रहो अउ संगवारी। थमा दू। वाला बात है, बहुत बढ़िया लगिस हे। भूल चूक माफी। एक बार बोल दो, जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय श्री राम, जय माता दी। यहीं पे करथन ब्लॉग ला एंड। तो चलो टाटा बाय बाय।